त कुछ सूत्र अउ मूत्र से पता चले हे कि बिपरजॉय तूफान के कारण छत्तीसगढ़ में पानी नइ गिरे। ए टूरा। का हो गे ओ? दिन भर टीवी में लगेच रहिथे। हाँ, देखत नहीं हस, पानी ह गिरो गिरो होत हे। लकड़ी छेना ल अंदर करे नहीं लागे। अहो, नहीं गिरे वो, पानी नहीं गिरे। देखे तो ये दे, न्यूज में बतात हे। जी हाँ, आप मन एकदम सही सुनत हो, पानी नहीं गिरे। कैसे नहीं गिरही रोगहा, देखत नहीं हस कैसे गरजत हे। अब वो हमन सीधा मौसम विभाग ले जानकारी देथन, मौसम विभाग ले। नहीं गिरे वो पानी, एमन नासा से बतात, पूरा नासा से। अच्छा, ते सब ला जानत हस? अरे नहीं गिरे डोकरी, जा ते रखिया बरी बना ले, नहीं गिरे। रोगहा, तोला डोकरी असन दिखथों मैं हा? देखे, कहाथों ना गिरही कहिके, कैसे गरजत हे, देख बादल हा। ए वो मौसम विभाग ले बतात हे, एमन झूठ नहीं बोले, एमन जाने। रहा रे भड़वा, देख के आत हूँ बाहर ला, पानी गिरत रही ना, तब बताहूँ तुमन ला। ए दादा, पानी वानी गिर जाही त मोर तो बुत्ता बना दिही दाई हा। ते काबर टेंशन लेथस निपोर, मैं बतात हूँ ना तोला, नहीं गिरे पानी। अब बतात हूँ कुकुर ला। अब बता रे कुकुर, नहीं गिरे कहात रहे ना पानी ला? आ वो पहली न्यूज ला सुन ले। देखे, बोले रहे हों ना मैं, छत्तीसगढ़ में बहुत पानी गिरने वाला है आज कहिके। आज बहुत धुआंधार बारिश के संभावना है। जम्मो जन से निवेदन है कि कपड़ा लत्ता सुखाए होहू, ते मन ला निकाल ले रहो, निसन हवा तूफान में उड़िया जाही। रोगहा, अभी बतात हूँ तोला। कस रे भट्टू, बहू ला काबर खिसियात हो बे रे? देख वो, 10 बार चिल्लाहूं अउ एक बार सुनही, त काबर नहीं खिसियाहूं? अउ ते हरे रोगहा, तोला के बार ले चिल्लात हूं, हैं? ले वो ठीक है, ज्यादा बेइज्जती करे के जरूरत नहीं है। चल भट्टू, जल्दी जल्दी डोहार लकड़ी ला, निसन पानी गिर जाही। हाँ, हाँ। अउ तेहा कैसे वो मुंह फुलोच रबे? अब नहीं, नहीं, महू डोहारे लागत हों ना। चलो, जल्दी जल्दी करो ता। जल्दी डोहारे रहो, मैं कपड़ा लत्ता निकाले जात हूँ, सुखाए तेला, पानी गिरने वाला है कहाँ। हाँ ददा रे, बिकट वजन हे बे। चल, अभी तोर पारी हे, मुड़ में बोहक लेग साले चुपचाप। जतना सकहूँ ओतनेच लेगहूँ काजी। मोर निपोर नहीं जाने, मैं बोहा देथों, चुपचाप लेग तेहा। ए तो अब्बड़ गरू हे जी। चल बे, गरू वरू नहीं हे, लेग जाबे। मोर निपोर नहीं जाने, उतार अभीच, उतार अभी। उतार निसन तोर ऊपर पटक दूँ। चुप बे, चल लेग चुपचाप। ए ले ले। अरे सारा डौकी, मोर छाती चीर दे। केहे ते हों तेला, उतार उतार कहिके, गरू लागत कहिके, माने हस मोर बात ला? कका, पानी शुरू होत हे, हम तो जात हन। बे साले, महू ल लेग ना बे। रेंगे नहीं सकूं मैं साले, लकड़ी में लाग दिस मोला। अब मोर करा एके ठा ऑप्शन बचिस, घिल्लाक लेगहूं तोला। कहाँ कहाँ जलम ले डारे हूँ भाई मैं तो। अतना पानी गिरत में पूरा छानी बनान लागत हे। पैरा में फूटे हे तेला का निपोरेच करे डार हूँ मैं। हाय, होइस कस लागथे अब। हाँ, हाँ, उहिच कर हरे रे बेटा, उहिच कर हरे। उहिच करा चूथे रोगहा हा। उही कर बना बेटा। पानी गिरत में चघा दे हो, अउ एती ल बना, ओती ल बना कथो। अपन मन बिचारी मन एकदम छाता ओढ़ के खड़े हो ओकरा बिचारी मन। अउ एती आदेश चलाथे। चुप भड़वा, चुपचाप कमाव ती। कमाए बर जांगर पिराथे टूरा के। कोढ़िया कहीं के। अब हो गे वो, धनव पाँचे छे। ओ ऊपर कोती देख ना रे, अउ ऊपर कोती चूथे। मोर निपोर नी देखे भाई, अउ मोर गुस्सा ल मत झल्लाव तुमन हा। रोगहा, परही ना थपरा में, त मुतबे तै कपरा में। ए, नहीं, नहीं, मजाक करत रहेंव, मजाक करत रहेंव। मैं हव ना, वो टेंशन काबर लेथस, मैं सब ला बना दूं, सब ला। ओदो कना ल देखबे जी, ओदो कना ल, कोंटा डहन ला, उगरा चूथे अब्बड़। वाह रे सारा डौकी, रहा रे, उतर लूं ना, तब बताहूं तोला चमगेदरी कहीं के। अतना पानी झड़ी में अपन डौका ल काम करवाथस, रहा रे सारा। कभू खपरा छवाथे रे, कभू लकड़ी ढुलवाथे ना। सावन भादो के बुता हा भारी पिराथे रे, भारी पिराथे ना। नइ करबे त मार ह परही, नइ करबे त मार ह परही, खाए पिए नइ मिले रे। मोर डौका के बुता राजा गा। का करंव का होगे मोला, खपरा म दे देतेंव तोला मोर डौकी। सपना ह सपनच रहि जाही, उल्टा तोला मार पड़ जाही मोर डौका। भगवान है कहाँ रे तू। ए साले मोर बाई कहाँ चल दे कथों? कहाँ हस वो मोर फुलही तुमा? ए सुनत हस वो? अबे साले डिंगरी। क्या हो गया जी, हैं? एकदम मार भारी मेरे को डिंगरी बोल रहे हो। देखा तो संगवारी हो एकर टेवल ला, साले ला 10 बार चिल्लात हूँ तब जाके सुनत हे। कैसे वो मोर कनवी बाई, अतना बेरा चिल्लात रहे त नहीं सुन सकत रहे? अई, मैं कैसे सुनूंगी दाई, मैं ईयरफोन लगाई थी कान में तो। सारा शहरी डौकी, के बार हो गे बे तोला कहात ईयरफोन मत लगाए कर के? काबर नहीं लगाऊंगी जी, मैं अपने मायके से लाई हूँ इसको। अबे मोर मुनगा काड़ी, जा ओती भात बासी जोर, बाबू ह खेत ला जोत के आवे के हे। अई, त मेरे को तो खेत खार का बूता एको कन नहीं आता है जी। मैं क्या कराऊं, मैं क्या कराऊं, खेत खार के बूता नहीं आवे डौका, मैं का कराऊं? मैं हा सबला सिखाहूं तोला, का बात के टेंशन हे तोला? तै जा बासी जोर, खेत ला जोते जाबो, खेत ला जोते के धान ला बोबो धीरे धीरे ना। ए दाई, मेरा तो इतना में ही गोड़ गोड़ पिरा गया जी, मैं नहीं सकूंगी भाई अउ रेंगे बर। त ते एक काम कर वो। का काम जी? तोला ना बैला के सींग में बैठार देथों, मस्त बोहक लेगही तोला। अई ता दाई, हम नहीं बैठूंगी उसमें, सींग में कुला उला कोचका जाएगा तो। कुछ नहीं होय बे, जा कर, ते काबर टेंशन लेथस? नहीं दादा नहीं, मैं नहीं बैठूंगी दादा, गिर गुरा जाऊंगी। त चुपचाप रेंगत रबे, पहुंच जाबो धीरे धीरे। मेरे को तुम पा के लेगो ना जी। अब अब बे साले, तोला पाहूं त मैं खुदे रेंगे नहीं सकूं बे। अपन शरीर ला देखे हस बे, तुमा बरोबर। एकदम नखरच वाला हो जी आप। मैं आपको भारी लगती हूँ क्या, हैं? एकदम स्लिम और पतली हूँ मैं। अरे, कतक झूठ तारीफ करबे होते हैं अपन आप के। मृग नयनी तोर नैना। जी, ए चल वो मोर फुलही तुमा, ते कोंटा म बैठ, मैं नांगर जोतत हूँ। हाँ, ठीक है जी, मेरा करिया डौका। ता, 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 ता। चल रे बैला, चल रे बैला। ता, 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 ता। या, चल। क्या हुआ जी, तुम्हारा मुंह उतर गया एकदम से? वाह रे साले डौकी, देखत नहीं हस बे, कतना मेहनत लागथे खेत जोते में तेला। मुंह कैसे उतर गे कथे, कैसे थक नहीं लागी बे, हट जात हे यहाँ। तुम तो एकदम से जल्दी थक गए जी। मैं तो पूरा खेत को जोत देती है अकेल्लाच। अच्छा, आ तो, आ तो साले फदामा, आ तिही जोतबे आ। तुम क्या समझते हो जी, हैं? टूरी मन टूरा मन से कम है क्या जी, हैं? बताओ तो। हाँ, आ ना रे साले, आ, आ जोतबे ते हाँ। हाँ ना जी, मैं आ रही हूँ, मैं अकेला जोत के दिखाती हूँ तुमको खेत को कैसे जोतते हैं उसको, ठीक है? आओ जी मेरा करिया डौका, तुम इधर बैठो, मैं दिखाती हूँ आपको कैसे जोता जाता है खेत को। हाँ ले ले, जा साले ते देखा, कतक कमैया होथस ना, चल देखत हूँ। हाव हाव ना जी, मैं दिखाती हूँ ना जी तुमको। ए, यहाँ का रे दादा? ये तो सही में पूरा खेत ला जोत देथे। साले डौकी के सामने में बेइज्जती होगे भाई मोर। आप बोलो जी, हैं? क्या बोल रहे थे मेरे को, हैं? मैं कुछ नहीं कहा थे वो। कैसे कुछ नहीं बोल रहे थे जी, हैं? तोला पाके चिंता नहीं हे मोला खेत खार के। काम बूता करथस तेहा टूरा पीला जात के। ए, अरे छी दई, मोला शरम लाग गे। अरे नहीं वो मोर फुलही तुमा, ते मस्त सब्बो काम ला जानथस वो। तो तुमको क्या लग रहा था जी, मैं खाली ईयरफोन और मोबाइल कोचकते रहती हूँ? मोर आँखी खुल गे वो मोर फदामा बाई। त पहली मुंदा गे रिहिस का जी चिपरा में? कैसे तोला एको कन होश नहीं रहा मोर करिया बेटा? काय के गा? खेत खार ला कैसे नहीं देखे लागे रे? कालीचे तो नांगर जोत के आए हों गो। त कैसे नांगर बस जोतेल हो जाही रे, हैं धान हा? धान वान बोएल नहीं लागे? त धान के तो पीकी नहीं निकले का गो, तरिया में बोर के आयस का? तोला कुछ होश रही तब तो मोर बेटा। जाबे धान ला लाबे, साले चोर। निकाल के मढ़ा देहूं तरिया मेर जाबे। ले ठीक हे गो, टेंशन मत ले तेहा, मैं हावों ना, धान वान बो के सब करके आ जाहूं मैं हा। भैया, महूं जाहूं तुहर मन संग खेत। तेहा का उखाड़बे बे खेत में जाके? मैं नी, मैं जाहूं। चल बे ते रहे रह घर में, जा का करबे उहां? देख ना बाबूजी, मोला नहीं लेगत हे। जाने दो ना जी गुड्डू को, एकदम पीछू पड़ जाते हो निच्चट। छू बे, तिही बता तो जा का करही हे उहां? महूं धान बोए लागहूं। अरे, इहां बड़े बड़े उखान नहीं सकत हन रे बाबू, अउ तेहा उखानू चंद बनहूं कहत हस। बाबूजी देख ना, मोला नहीं लेगे। मैं लेके जाऊंगी ना गुड्डू तुमको, तुम टेंशन काहे ले रहे हो? वाह रे तुहर देवर भौजी के मया। हाँ तो क्या करूं, तुमको तो एको कन मया नहीं लगता है ना अपन छोटे भाई के लिए। ले चल ठीक हे बे, चलो अब्बड़ बेरा हो जाही निसन। हाँ। ले चल वो पजामा, अब रस्सी ल खोल धान बोरी के, अउ ए झेंझरी में धान ला हेर के दे, तहन मैं छींटहूं धान ला। हाँ जी मेरा करिया डौका, एक कन रुको है, मैं अभी हेर के देती हूँ। ए जी, ये रस्सी तो कस के बंधा गया है, मोर से नहीं हिल रहा है ये रस्सी। हत तोरे जकाड़ो नहीं तो, एक ठो रस्सी तको नहीं निकाल सकत हस। काय खा के बियाहे बे तोर दाई बाबू ह तोला? मोला जी, मोला ना सुस्की मछरी अउ रखिया बरी को खा के बियाहे हैं मेरे दाई बाबू। एकरे सेतिन साले सुस्की असन तहूँ दिखथस। क्या गोठियाए जी तुम? क्या गोठियाए अभी अभी? अब कुछ नहीं वो, कुछ नहीं। एकरे सेती तेहा बड़ सुग्घर अउ खूबसूरत दिखथस, अइसे कहत रहेंव। नहीं भौजी, भैया ह तोला सुस्की मछरी असन दिखथे कहत रहिसे। मैं अपन दुन्नो कान ले सुने हूँ अभिच्चे। ये साले मार खवाही कइसे लागथे? बात ल घुमाए लागही जल्दी। ए, चल वो जकाड़ो, तहूँ हा लइका के बात ल एकदम कान लगा के सुनत हस निच्चट। चल घुच ओकरा ले, मैं निकालत हूँ रस्सी ला। हाँ ले, तुम ही निकाल डारो। हव रे फदामा, सही में फुल कस के बंधा हे साले ह, तीन चार गठान हे पूरा। ए दे, ले, निकल गे। अई, का पावर हे मोर डौका के हाथ में जी, रस्सी छूते साथ खोल डारे, खोल डारे, खोल डारे, खोल डारे, तैं खोल डारे, का पावर हे। चल बे जकाड़ो, तहूँ हा कुछ भी कहत रथस। भैया, मोला भूख लागत हे। देखे बे, एकरे सेती कहत रहेंव, एला धर के मत आ कहिके। अउ एहू टूरा हा उखानहूँ के बरोबर आगे, साले हा। त इहाँ तो उखाने बर कुछु नहीं हे, त काला उखानहूँ, हैं? ले जी, तुम धान को जल्दी जल्दी छीतो, खेत जल्दी बोआएगा, तहन जल्दी जाएंगे, गुड्डू को भूख लग रहा है। ले बे, धान ला जल्दी जल्दी बोआत हूँ, तहन घर जाके खा लेबे। नहीं लागे भैया, आराम से बो। निसन धान ह नहीं जागही ना, त बाबू ह तोला बो दिही इहीच खेत में। ए टूरा ला दया मया दिखाए के लायक नहीं हे, साले ह डरवाथे अउ। लेकिन सही तको कहत हे। जाओ ना तो जी, अब फलर फलर गोठियाते ही रहोगे। धन खेत को बोओगे भी। हाँ हो बे, जात हूँ, साले टरटरही नहीं तो। ए मोर खेत खार के काम बूता, तोर खातिर मैं हो गे हंव कुठा। जब ले शुरू होइस बादर पानी, तब ले खतम हो गे मोर जवानी, तब ले खतम हो गे मोर जवानी। ए मोर करिया, हाय हाय, ए मोर करिया राजा डौका, जल्दी बो देना धान ला तैहा। गुड्डू भूख मरत हावे एती, अउ तोला नइ हे कोनो फिकर, नइ हे कोनो फिकर। ए दे बोआ गे बे, हो गे अब। त यहाँ दे तो एक बोरी अउ बांचा हे जी। एला काय करेंगे? एला काय करबो बे? सब बोआ गे त धर के लेगबो फेर घर अब। दादा, फेर मोर जांगर नहीं बांचेगा आज।